भगवान, म्हारे तीन बेटा है, दो तो परणीजगा, अब सबूं छोटोड़ो परणीज जावे तो मैं तो गंगा ही न्हा लूं बस। रात दिन म्हारी तो आ ही प्रार्थना है कि म्हारे सबूं छोटोड़ा बेटा को रिश्तो हो जावे जल्दी हूँ जल्दी। माँ, ओ माँ। हाँ मोटोड़ा बीनणी, मैं अठीने हूँ, कमरा में अठीने आ जाओ, काई हुयो? ओ हेलो माँ, थे अठे बैठे हो काई? हाँ, थोड़ी माला फेरती, काई हुयो? अरे माँ, हमार मेरे मामोसा का फोन आया था, मेरे मामोसा आव रहे हैं आपां के घरे अठे। ओ, थांका मामोसा आवे, किसा तूल जी आवे की? हाँ, हाँ, वो म्हारे सबसे छोटोड़ा मामोसा है ना, महाराष्ट्र में रहते हैं जो हैं, वो आव रहे हैं। म्हारे छोटोड़ा देवर की सगाई लेके आव रहे माँ, थांके सबसे छोटोड़ा बेटा का रिश्ता लेके आव रहे हैं। हैं? म्हारे छोटोड़ा बेटा को रिश्तो लेर आवे? अरे वाह वाह, मैं तो भगवान ने अबार आ ही प्रार्थना करी, भगवान म्हारी प्रार्थना सुन ली। आ तो थे घणी बढ़िया खुशखबरी सुणाई मोटोड़ा बीनणी। हाँ, हाँ माँ, म्हारे जका हेंग से छोटोड़ा मामोसा है ना, तूल सिंह जी हैं, उनको थांकी घणी चिंता रेवती है माँ। वो कहते हैं, ला इण डोकरी को ना तो कानां से सुणाई देवता है, ना आंख्यां से बराबर दिखाई देवता है, बीमारियां भी 36 लाग्योड़ी है, तो छोटे वाले की सगाई हो जावे तो बढ़िया रेवेगा। थांकी घणी चिंता करते हैं, ई वास्ते बढ़िया रिश्ता लेके आव रहे हैं। अरे वाह वाह, जण तो इयां करो, थांका मामोसा आता ही होला, जल्दी सी चाय नाश्ता की तैयारी करो, बढ़िया चाय बणाओ, नाश्तो बणाओ, कॉफी पीवे तो कॉफी बणाओ बेके वास्ते हैं। तो माँ ऐसे मैं ऐसे कह रही थी कि मने काई है कि थोड़ा चक्कर आव रहे हैं, इतनी सारी बोल गई ना, तो म्हारे से तो थाने ध्यान है कि मने चक्कर आवने लाग जाते हैं, तो म्हारे से तो हमें चाय नाश्ता कीकर बनेगा माँ, और फिर म्हारे मामोसा आव रहे हैं, मैं ही चाय नाश्ता बनाऊंगी, ऐसा थोड़ी होता है माँ। अरे तो थाने काम करबा की जरूरत ही काई है, बीचली बहू बैठी है कि थांकी छोटोड़ी देराणी, बा मते ही कर ले, थाने करबा की काई जरूरत है, अबार करो। ए छोटोड़ा बीनणी, अठीने आओ। हाँ मम्मी जी। छोटोड़ा बीनणी, आज मोटोड़ी बीनणी को मामोसा आ रिया है, महाराष्ट्र वाला, ठीक है ना? तो बेके वास्ते बढ़िया चाय नाश्ता की तैयारी करो। कोई चीज की कमी कोनी चाहिजे मन गनायतां के मायने। एक मामो कित्तो लाड राखे भांजी को, ध्यान है थाने, बहुत लाड राखे, और इत्तो ही म्हाको सोचे। जित्ती बार जोधपुर आवे नी, म्हाऊं मिलबा वास्ते आवे हमेशा। थांकाले पीर आले ज्यान का कोनी है एका मामोसा, बहुत जीव देवे भांजी के ऊपर। चाय नाश्ता की तैयारी करो। माँ, घंटी बाज रही है, मने लागता है मामोसा आ गए हैं। थे जल्दी से चाय नाश्ता लेव के पछे ही आवणा, मैं दरवाजा खोल के उनसे बातें करती हूँ। आ जावणा माँ। जाओ, जाओ, जल्दी आटो खोलो, दरवाजा खोलो, मैं चाय नाश्तो। बेटा, कड़ा कमरा में बिठा दीजो सावळ, पाणी। हे भगवान, बढ़िया करियो, आज तो म्हारा छोटोड़ा बेटा को रिश्तो पक्को हो ही जाई। ओ लाहौर कराची, कठीने है तू? मामोसा आया है। मामोसा, प्रणाम करूं मामोसा। वाह वाह, जीवता रो जग में, कांटो नी भागे थांके पग में। आओ, आओ, बैठो, आओ। और लाहौर कराची भांजी बाई, काई हाल है थारा? ए थाकी कीकर इत्ती तू है, इत्ती कीकर थाकी है? मामोसा, काई है कि मैं घर का हैंग काम करती हूँ ना, इण वास्ते मैं पतली पड़ गई। हाँ, काम घणो करनो पड़े, एको मतलब है। मिठाई विठाई मैं घाल देऊं सब मते ही, थे तो चाय बनावा को ध्यान राखो, है ना? और नी हुए तो मैं भी मोटोड़ा बीनणी का मामा ने रोटी खवार ही भेजां। भाई है, बहुत ही समझदार है मोटोड़ा बीनणी को मामा। इयां करो, चाय मन देखवा दो, काई ठा थे क्यान की बनाओ, चोखी बनाओ कि नी बनाओ। थे आ मिठाई वाली प्लेट देर आओ बेने, जित्ते मैं चाय बनाऊं। लो, पकड़ो। भाई डरावना, आ छोटोड़ी तो की काम की कोनी, दलदल गटे की। चाय बनाऊं मैं। ए, तू यूं कर, महाराष्ट्र हाल म्हारे हाथे, थार मामी सा बुलाई तने। थे छोड़ो, यूं बताओ, मामी सा कीकर है, टाबरिया कीकर है? ओ, बाकी हैंग सब बढ़िया है। काई है कि कोई काम है तो जोधपुर आयो तो इण वास्ते। जणे मूं सोचूं कि हमें भाणजी अठे ईज बैठी है, हैं? चाहे होटल में जाए ने चाय रा पइया काई वास्ते भांगणा, भाणजी रे घरे ही चाय नाश्तो परो करो। है कि नी? है कि नी? हैं? आची बात है कि नी? धीरे बोलो मामोसा, धीरे बोलो। वो काई है ना कि मैंने मारी सासू को झूठ बोला है कि थे अठे बीका सबसे छोटोड़ा बेटा के वास्ते रिश्ता लेके आए हो। Oh no! हैं? हाँ, काई है कि मारे हेंग से छोटोड़ा वाला देवर है ना, हेंगा से छोटोड़ा वाला, वो टेणका टेणका, हाँ, हाँ, वही, उसका रिश्ता नहीं हो रहा है। हैं, तो मैं काई करती हूँ कि जदे भी पीर से थे या भाई कोई आवते हैं, तो मैं यही कहती हूँ कि रिश्ता लेके आव रहे हैं, तो वो राजी हो जावती है, पोंगी जावती है, पछे थांके वास्ते खूब चाय नाश्ता लावती है। कोई बात करे। हाँ, अगर सीधा सीधा बोल देवती ना कि मामोसा कोई काम से आए हैं, अठे आवणा चाहते हैं, तो चाय ही कोनी पावती, कंजूस बणे पछे। म्हारी भाणजी तो बिल्कुल म्हारे ऊपर गई है। हाँ मामा सा, मने गुटकी थांकी ज तो दियोड़ी है के पछे। ए म्हारी सासू पूछे ना तो थे तो झूठ बोल देवणा के रिश्ता लेके आया हूँ। ओ थू टेंशन फ्री रह, थू टेंशन मती कर, वो मने ध्यान है, मने कोई बोलणो है जको, मूं परो बोलूं। हाँ मामो सा, बोलणा तो पड़ेगा ही। मैं कोनी चावती कि छोटोड़े देवर का ब्याव होवे और इस मकान का हिस्सा हो जावे। मैं ये पूरा घर अकेले अपने कब्जे में लेवणा चावती हूँ मामो सा, समझे कि नहीं समझे? मम्मी जी। काई हुयो? प्लेट पाछी काई वास्ते लेर आया? माऊ कोनी देर आई जे, थे ही दियो। एक काम तो ढंगू कर लिया करो, घर में कोई मेहमान आवे तो बिने चाय नाश्तो ही कोनी पकड़ा सको की? चाय ने छाणो ही ने, देर आऊं मैं बिने। ओ, हाँ, सगी सा राम राम। राम राम सा, राम राम। ल्यो मोटोड़ा बीनणी, थां मामो सा क्यो नाश्तो करे जो, काजू, बादाम, मिठाई, चाय सब लेर आई हूँ, ल्यो। रखो ना मामो सा नाश्ता करो। लाओ, लाओ। इतनो खर्चो कोण वास्ते कीधो? माँ, मैं हमारे मामो सा को ईज कहती थी कि रिश्ता कराई दो मैं। सगो सा हो, अब तो म्हारे छोटोड़ा बेटा को रिश्तो जल्दी करवा दो। म्हाके तो कोई दूजा कना ही तो है कोनी है। वे थाने ध्यान ही है, बे छोटोड़ी आली का तो कियान का है जका मोटोड़ी बीनणी हूँ काई छाना है थांकी भांजी हूँ। अब तो थे ही हो जका। अरे सगी जी, थो चिंता मती करो बिल्कुल। म्हारो नाम है तोड़ सिंह और म्हारो तो काम ही है लोगों रे घरे तुड़ी लगावणो। हैं? म्हारो मतलब है रिश्तो करावणो, रिश्तो करावणो। मूं तो काई है कि लोगां रा घर बसावण में ही खुशी हमजूं खुद री, है के? तो थो ब्याव री चिंता तो छोड़ ही दो। इन लाहौर कराची रे देवर री सगाई करावण री जिम्मेदारी म्हारी है, थो चिंता मती करो। तो सगी सा, चाय रे मांय इलायची कम कीकर घाली, कम लाया था या गो साहब की बात है? म्हारी छोटोड़ी देवराणी ने बणाई है मामो सा बीच वाली है के पछे अब थाने तो ठा ईज है बा कियान की है जकी है। माँ का घणा ही खून पीवती है मामो सा, वो तो मैं ही बस राखती हूँ माँ को तो। और कराची भांजी, थू चिंता मती कर, हमकी वार थारे एड़ी देवराणी लाऊं जकी थारे इशारा माथे नाची वा। हाँ, सच में तोल जी ओ, मैं तो म्हाके बीचली बहू हूँ परेशान होयोड़ा काठा। मैं तो अभी या आएगी जकी आएगी, काई करां, कठे काढां, बाकी यान की बहू दूजी कोनी चाहिए मने। बस म्हारे तो थांके भांजी जियान की एक और लियाओ म्हारे सबू छोटोड़ा बेटा के वास्ते। एक मिनट, म्हारा एक जान पहचान वाला है, विना रे एक बढ़िया लड़की है, बहुत समझदार, वे केवता रिश्ता रो, फोन करूँ एक मिनट, है। हाँ, करो, करो। फोन कर रे रिश्तेदार वाले को। हेलो, हाँ, जयनाथ जी सा, जयनाथ जी सा। अब मैं यूं पूछतो, आपणे बच्चे री सगाई कर दी काई बा? कोनी करी के? मूं एक बहुत बढ़िया लड़को बतावे रही हूँ आपरो। बहुत समझदार लड़को है, बहुत बढ़िया फैमिली है, बहुत अच्छो परिवार है। और म्हारी खुद री भांजी दीदोड़ी है। दाय आएगो थोने? दाय आएगो के? भांजी रिश्तो पक्को करो पछे, हैं? अरे, 5 रुपया दे दो हाथ रे मांय, काई नहीं मांगे, काई नहीं मांगे। बहुत बढ़िया फैमिली है, रिश्तो पक्को करो पछे। हाँ, तो काले आई जाओ फिर, और कोई पछे आई जाओ, कर करान ब्याह मांडो। हाँ, वाजन पक्को ही से पछे। हाँ, ठीक है, मैं पाछो फोन करूँ आपने थोड़ी देर। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, एक बार घरे मांय सलाह विचार कर लो फिर भी, है? पर शाम का पाछो बताई दो मने। हाँ, ठीक है, ठीक। अल्लाह सा, होई थारे बेटा रो रिश्तो तो पक्को। थारे देरानी आवे रही है लाहौर कराची। वाह सा वाह, जीवता रहो। म्हारे मामो सा ने पक्का करवाया है। ए, म्हारे तो बस एक आ ईज टेंशन ही जकी थे खत्म कर दी तोल जी ओ। थाने बेवई जी घणा ही चोखा है, मैं घणी चोखी हूँ। म्हारे जेड़ी सासू तो कोई दियो लेर निकलियो होवे नी तो ही नी मिले है। थारी भांजी घणी चोखी है, म्हारा बेटा घणा ही चोखा है। अब आ एक आ बीचली बहू ज खराब आयोड़ी है, बाकी म्हारो घर घणो ही चोखो है। देखो, इतो मोटो घर बणायो एड़ो बढ़िया। मैं रिश्तो कराऊं नी वे, हो ही नी सके है। काजू बादाम थोड़ा बड़ा लाइजो, खत्म वेगा। काजू बादाम मैं लेर आऊं, मैं लेर आऊं, है। ब्याव री तैयारियां करो, हमें तो आप। हाँ माँ, काजू बादाम लेके आवणा। मामो सा, रिश्ता विश्ता की कोनी करावणा है, थाने ध्यान है कोनी? अगर म्हारे सबसे छोटोड़ा वाला देवर का रिश्ता होई गया ने, तो म्हारी सासू ओ मकान आधो बिने दे देवेगी, और मैं ओ मकान कोनी देवणो चाहूँ। ओ मकान अकेलो म्हारे नाम वेणो चाहिए। इण वास्ते छोटोड़ा देवर को ब्याव मैं कदे ही कोनी वेवा देऊंगी। ये बीच वाली है ना, इसको तो मैं 2 सेकंड में घर से निकलवा देऊंगी। म्हारी सासू तो पूरी तरह से म्हारे वश में है। उस बेरी को कुछ इतना सुनाई तो देवता कोनी है, जैसे जैसे मैं बोलूंगी ना वैसे ही करेगी। लेकिन एक बात ध्यान रखना, सबसे छोटे वाले का रिश्ता कोनी करावणा है। हमारे फोन करा था ना, उसको वापस मना कर देवणा। ए डफोळ, मारे फोन रे मायने रिचार्ज खत्म विया ने 4 दिन विया, ऊपर डब्बो टूटियोड़ो, स्विच ऑफ पड़ियो है। हमें थारी बेरी how ने कोई हमज आवे, कीं हमज तो आवे कोनी। मैं मामोसा किणरो हूँ पछे? थारो लाहौर कराची रो तूल सिंह। ठीक है, हमें मारे काम है, हमें मैं चालूं है के, शाम तक कोई जवाब दे दे है ना, हमार मूं चालूं। हाँ, हाँ, ठीक है मामा। ठीक है सगी जी, चालां जणा। रिश्तो पक्को ही समझो, शाम रा फोन कर ने मूं बताई दूं लाहौर कराची ने, आ थाने बताई देला, है ना? था मामोसा जाबा ही लाग गया कांई? मैं तो काजू बादाम को पूरो डब्बो ही ले रही। ओ, यूं करो, डब्बो पूरो ही दे दो कनी, है ने? मैं डब्बो ही लेन जाऊं परो, रास्ता में हाथ में तो कीकर ले जाऊं? ठीक सा, हाँ, रिश्तो पक्को ही समझो, पक्को ही। हाँ सा, ठीक ठाक से, ठीक सा, राम राम सा, राम राम सा। वाह भाई, मोटोड़ा बीनणी, अब तसल्ली हुई। थाको मामो जरूर मारा छोटोड़ा बेटा को रिश्तो पक्को करा दे। माँ, मैंने तो आपको बोला था ना कि मारे मामोसा थाके छोटोड़ा बेटा के वास्ते रिश्ता लेके आव रहे हैं, पर थाकी बीच वाली बीनणी तो चाहती ही कोनी है कि छोटे वाले देवर का रिश्ता होवे। नहीं, नहीं जेठाणी जी, मैं इयां क्यों सोचूं भला? क्योंकि थे तो हो ही खराब, चाय के मायने थोड़ी बत्ती इलायची घाल देता तो थाका बाप को कांई जावो, खर्चो तो म्हाको लागो, पर थे तो चावो ही कोनी कि थाके छोटोड़ा देवर को ब्याह हो जावे, समझा ने? आ तो मारे मोटोड़ी बीनणी री को मामो है लाई जका रिश्ता कराबो चावे, थे तो हुबो ही कोनी देबो चावो बीनणी सा। पर थाका चाबा हूँ ने मारा छोटोड़ा बेटा को रिश्तो कोनी रुके, हुई बो, मारी मोटोड़ी बीनणी को मामो कराई बो, तूल जी कराई बी को रिश्तो। माँ, मारे मामोसा ने उनको फोन तो कर दिया है, हमारे वो थोड़ी देर में जवाब दे ही देवेंगे कि वो काले देखने आवेंगे छोटे वाले देवर को के परसों देखने आवेंगे। फोन आवते ही मैं थाको बताई देऊंगी, ठीक है? तब तक मैं थोड़ा आराम कर लेती हूँ, थाक गई हूँ ना मैं। हाँ, हाँ, मोटोड़ा बीनणी थे आराम कर लियो, थाक गउला, जाओ थे बेटा, है ना, आराम कर लियो। आ है लाण जकी सोचे मां घर को, थाके ज्यान की बुआ तो कीं कोन सोचे। अरे मोटोड़ा बीनणी, अठीने आओ तो। आव रही हूँ माँ। कांई होई गया, क्यों चिल्लाव रहे हो? हाँ, आओ, आओ, बैठो। शाम होगी, थांका मामोसा बात करी छोरी वाळा हूँ, कांई कियो पाछो, कांई जवाब दियो? नहीं माँ, बे छोरी वाळा तो अठे थांके घरे कोनी आव रहे। हैं? छोरी वाळा ने मना कर दिया है माँ, वे थांके घर के मायने थांका छोटोड़ा बेटा के साथे आपकी बेटी का रिश्ता कोनी करेंगे। मना कर दियो? क्यों? क्यों कांई माँ? थांकी बीच वाली बीनणी की वजह से, बीच वाली बीनणी की वजह से। मारी वजह से? हाँ देवरानी, थारी वजह से। माँ, कांई है कि थांकी बीच वाली बीनणी बाहर जाके दुनिया के मायने थांकी बहुत भूंडियां करती है, बहुत बुराइयां करती है थांकी। Oh no! तो वो भूंडियां कैसे कैसे करते करते उन गनायतों तक पहुंच गई थी। तो मेरे मामोसा ने जब उनको बोला कि भाई देखने के लिए आओ, तो उन्होंने बोला कि उनके बीच वाली बहू ही जब उस घर में सोरी नहीं है, तो हमारी बेटी को हम वहाँ क्यों देवे? हैं? हम देने को तो राजी थे माँ, वो रिश्ता तो करने वाले थे। तुम्हारी बीच वाली बीनणी ने जो तुम्हारी भूंडियां की ना, उसके बाद में उन्होंने रिश्ता करने से मना कर दिया, नहीं तो वो तो रिश्ता पक्का करने वाले थे। पर अब उसने यही बोल दिया माँ कि जब बीच वाली इतनी दुखी है तो हम वहाँ अपनी बेटी का रिश्ता कैसे करेंगे, नहीं करेंगे। साफ मना कर दिया माँ। कांई? साफ ही मना कर दियो, रिश्तो ही कोन करे? हाँ माँ, मारे मामोसा तो जैसे तैसे करके इतना चोखा रिश्ता लेकर के आए थे थांके सबसे छोटोड़ा बेटा के वास्ते, पर थांके बीच वाली बीनणी की वजह से टूट गया। नहीं, नहीं मम्मी जी, आ बात झूठ है। हैं? देखो ना माँ, एक तो मारा मामोसा रिश्ता लेके आया, थांका इत्ता सोचते हैं, थांकी इतनी परवाह करते हैं, ऊपर से थांकी बीच वाली बहू माने ही गलत बताव रही है, झूठा बताव रही है। करम फूटी, कठ माके पाने पड़ी तू, कदे ही तो माने शांति हूँ रेबा देई। जद ऊं परणीजर आयोड़ी है, माके लारे ही लाग मेल्या है। चोखो भलो मारे बेटा को रिश्तो हुओ, मारी मोटोड़ी बहू को मामो रिश्तो लेर आयो, पर थारी वजह हूँ टूट गो। यान की कोई बात कोनी है। नहीं, नहीं, कांई, तू दुनिया के मायने, पूरा के मायने मने भांडती फिरे के सासू खराब है, सासू खराब है, जिण बे रिश्तो तोड़्यो है कि भाई जद बीचली सोरी कोनी तो माकी बेटी वठे केने देवां, बीके घर में कोनी देवां, नी तो मारे रिश्तो पक्को होयोड़ो, ब्याव मंड जातो मारे छोरा को, महीना 2 महीना पछे तो बहू आ जाती मारे, साल 2 साल पछे पोता पोती हो जाता मारे। नहीं, नहीं मम्मी जी, आ बात झूठ है। कोई जरूरत कोनी मारी मोटोड़ी बीनणी री का मामोसा ने की केबा की। ए तो बापड़ा माको भलो सोचे, ए और तो माके रिश्तो लेर आया। एक बात दिमाग में अच्छी तरह बिठा ले छोटोड़ी बीनणी, के तन्ने है ना मारे मोटोड़ी बीनणी ने री का मामोसा ने की केबा की जरूरत कोनी है। तो मम्मी जी, थाने और थाकी मोटोड़ी बहू ने भी कोई जरूरत कोनी है मारे ऊपर झूठा इल्जाम लगाबा की। मैं चुप हूँ, इको मतलब वो कोनी है कि थे मारे बारा में अंट संट कुछ भी बोलता रहो। मारी मोटोड़ी बीनणी कदे झूठ कोनी बोले। अच्छा, अगर थाकी मोटोड़ी बहू झूठ नहीं बोले तो पूछो एने कि एका मामोसा किस्या गांव रिश्तो लेर आया थाका बेटा के वास्ते, किस्यो गांव हो, गांव को नाम पूछो एने। चलो, गांव का नाम छोड़ो मम्मी जी, एने पूछो एका मामोसा जका गनायत को रिश्तो लेर आया, बी गनायत को काई नाम हो? पूछो मम्मी जी, क्योंकि बिना गांव और बिना गनायत के तो रिश्ता होवे कोनी। एका मामोसा तो रिश्तो पक्को करबा ने आयगा हा, तो गांव और गनायत को नाम तो ठा ई हुलो, फोन पर बात भी करी है तो इत्तो तो ध्यान ही हुलो, किस्या गांव आया? हाँ, किस्या गांव को रिश्तो हो? गांव को नाम काई हो? मैं तो पूछबो ही भूल गई। गांव है, नाम है, माँ, वो सब तो मारे को ठा कोनी है, मैंने पूछा ही कोनी, मामोसा को ठा ही कोनी है। हाँ, तो ठा होई कटू जेठाणी जी, थाका मामोसा तूल सिंह जी जका महाराष्ट्र में रेवे है, बे कदे कोई रिश्तो लेर अठे आया होता ने, तो थाने ध्यान पड़तो ने कि किस्या गांव को रिश्तो है। क्योंकि सच्चाई तो आ है सासू जी कि थाकी मोटोड़ी बीनणी को मामो आज तक कोई रिश्तो लेर आयो ही कोनी। अठे सिर्फ चाय नाश्तो करबा ने आया, खाया और गया। और अब जकी ए लोग आ बात बनाई है ने कि थाकी बीचली बहू की वजह ऊं ओ रिश्तो कोनी हुयो, एक गनायत कह रिया ने कि बीचली बहू ने दुख दियो, ई वास्ते मैं मां बेटी को रिश्तो कोनी करां, तो बेने केवो कि मोटोड़ी ने तो घणी हथेलियां में थुकाई हां, बिन्ने देखकर रिश्तो कर दियो, अगर करबाळा हो तो बिन्ने देखकर दे दियो थाकी बेटी ने। अगर मारे बुराइयां करबा हूं कोई थाका बेटा को रिश्तो तोड़ सके है, तो थाकी मोटोड़ी बहू ने इयां अधर अधर राखबा के बदला में रिश्तो कर भी सके है। लेकिन सच बात तो आ है मम्मी जी कि थाकी मोटोड़ी बहू कदे चावे ही कोनी कि थाका सबू छोटोड़ा बेटा को रिश्तो हुए, क्योंकि अगर जके दिन बीको रिश्तो हो जाए ने, बी दिन ओ मकान दो हिस्सा में बंट जाए। माने तो काई ठा थां कनू आ देबा ही कोनी देवेली, पर थे छोटोड़ा ने तो जरूर देवो, आ बात आ जाणे। ई वास्ते आ पूरा मकान पर अकेली कब्जो करबा के वास्ते छोटोड़ा बेटा को रिश्तो ही कोनी होबा देवो जावे। और आ बात मैं खुद मारा काना हूं सुणी हूं, जद आ आपका मामा हूं बात कर रही, जी टेम का मैं नाश्तो लेर आई, ई वास्ते मैं पाछो लेर आई रसोई के मायने कि मम्मी जी थे पकड़ा आओ, माहूं कोनी जाईजे। थे काना का बहरा हो, ओ तो पूरी दुनिया ने ध्यान है सासू जी, पर आंख का आंधा तो मत बणो, आंख्यां देखता माखी तो मत निगलो। सिर्फ एक लाडली बहू ने ऊंची ऊंची अधर अधर राखबा के मायने दूजोड़ी बहुआं की आत्मा इतनी मत बाळो कि बे थाने हाय देबा पर उतर आवे। और एक बात सासू जी, आज तो थे और थारकी मोटोड़ी बहू मारे ऊपर एक इल्जाम लगायो हो कि थारी भूंडिया की वजह हूं छोटोड़ा देवर को रिश्तो टूट गो। अगर दोबारा मारे सामने आण की कोई बात आई ना, तो मैं भूल जाऊंला कि थे बूढ़ा हो और आ जेठाणी है। मोटोड़ा बीनणी। माँ, मारे को लागता है कि टीटू के पापा मने बुलाव रहे हैं, मैं आवती हूँ पाछी।